बराकवेली सुन्नी एसोसिएशन के उद्योग से काजीडहर क्षेत्र के एक परिवार सदस्यों को 12,000 रुपए की आर्थिक अनुदान प्रदान किया गया। गौरतलब है कि बराकवेली सुन्नी एसोसिएशन समाज सेवा के क्षेत्र में पिछले कई वर्षों से कार्य करता आ रहा है। काजीडहर क्षेत्र में रह रहे एक परिवार की एक लड़की की ब्रेन में ट्यूमर होने पर उसके इलाज के लिए 12,000 रुपए की नकद राशि प्रदान किया गया और सभी स्तर के लोगों को इस क्षेत्र में सहयोग किए जाने के लिए अपील भी किए गए। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। आज के हमरा काजीडहर पार्ट भूत आईसी बराकवेली सुन्नी एसोसिएशन थेके तार पक्ष थेके आईसी आइया असहाय एकजन मेये तान ट्यूमर माथात एर खबर पाइया আইয়া আমরা 12,000 টাকা দিয়া সাহায্য করছি, অথবা আরো সাহায্য করতাম, আপনারাও সাহায্য করতাম। আমরা কমিটির মানুষ প্রায় বাইরা খাজু আসেন, বরাকবেলি হাইলাকান্দি করিমগঞ্জ সব কিছু অল বরাকবেলি মিলিয়া আমরা একটা সংগঠন। তার পক্ষে থেকে এখন আমরা ওরকম আরো সাহায্য করি, অথবা মধ্যেও একটা করছি, আর 2-3 বছর থেকে সেম কন্ডিশনে আমরা করিয়া যাই। আর আপনারাও সাহায্য করতাম, আমরা ওলা সাহায্য করতাম। গরিব নিরীহ মানুষ, তার মাথার মধ্যে টিউমার আছে, তাই আমরা কিছু সাহায্য করছি। আর আপনারাও যদি কেউ সাহায্য করতে চান তো আমাদের সঙ্গে যোগাযোগ করবে। কেমন আগে দেবে মা তাই অবস্থা বাড়লা না বাইরে।